संगवारी मन देख सकथा कि नाना हर मोला पैसा देथे खुशी मा। नाना हर बताही कि का खुशी मा देथे पैसा मोला। देखिया गिनिया कितना, 50-50 के नोट हे। 50-50 के नोट हे संगवारी। हाँ भाई, सब कोई कमावा यूट्यूब में पैसा। अउ जिया खावा। जिया खावा, मोला गन के देवा, नहीं कहा। ठीक तो कथा, जिया खावा भाई, कमइहा तबे तो खइहा। जिया खावा। अउ जितना पैसा तेला ना, ये मोर खीसा म धरिहा, तब तो है। संगवारी हो, देख सकता। आखिरी बात है बोले हो। भाई इनाम मत देवत तो हो। भाई कमइहा तब तो मोला दइहा। देख सकथो संगवारी हो, दिखा लहिस, गिन लहिस, मैं इतना बड़ खुश रहे हूँ कि मोला पैसा दे दे करके। ऐसे की समझा ली? जय छत्तीसगढ़ संगवारी हो, राधे राधे व्लॉग आप मन के स्वागत है। ए, ट्रैक्टर चलत संगवारी हो, हम मन गे रहेन आटी नींदे, आटी नींद के आए हन। नींद नींद नहीं है दादा, बहुत बड़े बड़े हैं। छोटे छोटे हैं, उतना ऊपर दिखते हैं, भेड्डा भेड्डा तक आ। कहाँ गे रहे? जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, राधे राधे के व्लॉग में आप मन के स्वागत है। हम मन आए हन खेत अधियार, काबर के अभी रोपा चालू हो गए है, है ना? रोपा चालू नहीं होय, अभी निंदाई चालू है, देख सकत हो। मैं हा दिखात हव। अभी संगवारी हो, बनिहार नहीं मिलत है, काबर के हमन तीन चार झे आटी का नींदत ही। अउ ट्रैक्टर भी लगे है आज, ट्रैक्टर लगे है। कल हो सके तो हमन रोपा लगाबो। कल बनिहार आ जाही ना, कोनो गारंटी नहीं है बनिहार आही कि नहीं आही। ये देख, खेत ह सिंच गए है संगवारी हो, हमन ला बनिहार नहीं मिलत है। एकर सेती हमन तीन चार झे आटी का मार लेथी, ओकर बाद हम आही बनिहार ता लगाबो। तब तुम ला दिखाबो। भी दिखाबो, देख कि हमन कैसे नींदथे, अभी तो आए नहीं है भाई बनिहार मन, है कि नहीं? मैं सांडे मत नहीं। हम का जानी सांडस की सांड करस को मुड़ी उड़ी धोले होबे। हो भी सकथे मुड़ी धोले होबे, सांडे ना होबे ता, मैं तो जानत भाई। आवे दे लेना, बैठ लिया। आवत। बनिहार आवत है संगवारी हो। फिर मैं दिखाऊँ ट्रैक्टर चलता, ट्रैक्टर, ट्रैक्टर, ट्रैक्टर है, ट्रैक्टर लगाए हन आज। चलिए तो दिखाऊँ कितना स्पीड चलाथे वो ड्राइवर हा भाई। तो तुम मन देख के बया जी हो ड्राइवर कितना नेट चलाथे, है कि नहीं? है ना? 9 बज गए कल रात। और कल रात 9 बज गए ट्रैक्टर चला चला संगवारी हो। काबर कि हमन कल रात के पहुँचे रहेन 11-12 बजे घर, तब व्लॉग कल नहीं बना पा रहे हैं, है कि नहीं? कल निकाले रहे ना। आज व्लॉग बनात मैं, हाँ। एला तो कथम व्लॉग बना के बना भी नहीं कर संगवारी हो, काबर कि नहीं बनास? काबर कि मैं रेंगत रथों। काबर कि रेंगत रथे। बुता काम करबे नहीं करे। अब व्लॉग भी बनाए। अरे देख, फिर गए हैं आधा झे मन। अभी आवत है आधा झे। एक में दो, तीन, चार झे, पाँच झे रथे। वो मन छुट्टी करत आई है संगवारी हो। वो देख सकथा। मैं दिखात हूँ, बहुत दूर में मन दूसर के। इधर बनिहार आवत है कति। ट्रैक्टर भी खड़ा है वहाँ। ट्रैक्टर भी खड़ा है वहाँ। ट्रैक्टर है कि नहीं? अभी हमन दिखाबो, दिखाबे ना, आटी मारब ता, है कि नहीं? वो बड़े वाले बिल्डिंग दिखथे, देख ना कितना अच्छा दिखथे। कौन बड़े वाले? वो दे, वो है मुसलमान के। वाह, पता नहीं, वो काला देख, वो काला बिल्डिंग। ओके। ट्रेन है आगे है दे, एक्सप्रेस है कि नहीं? एक्सप्रेस है नहीं, एकर नाम मैं नहीं जानो, काबर के एक्सप्रेस है इतना जानथों। हमन तीन झे हवन, हमन ला बनिहार नहीं मिलत हे। कखर कखर गाँव में बनिहार मिलथे संगवारी हो, हमर एती तो अभी बनिहार मिलना मुश्किल हे, काबर कि हमर एती फुल बनिहार नहीं मिले, बहुत ज्यादा रोपा चलत हे संगवारी हो। एखर सेती हमन देख सकत हो, मैं हा दिखात हो, तीन जन लगावत ही, अभी तो आटी नींदत ही। एहू देख सकत, हमर थरहा केतना बड़े हे संगवारी हो, लेकिन का करी, बनिहार नहीं मिले त हमन तीने झे लगे हवन। आप मन सपोर्ट करिए संगवारी हो हमन वीडियो ला, काबर के छत्तीसगढ़ के हमन पेंड्रा रोड से ब्लॉग करत हवन, हमन ला से ज्यादा सपोर्ट करिहा। ये देख सकत हो खेत उत सब सिंच गे हे। ओ दे ट्रैक्टर भी चलत हे, काबर के ट्रैक्टर ड्राइवर हा उंघा उंघा चलाथे संगवारी हो, काबर कि एकदम जीरो की स्पीड में चलाथे, एकर वजह से देख सकत हो। मैं ह दिखात हव एकदम जैसे केकड़ा रेंगथे वैसे ही ये चलाथे ट्रैक्टर ला। एकरे सेती दिमाग खराब हो गे रहिस संगवारी हो, काबर कि एक भगवा के दूसर ट्रैक्टर वाले लाई, लेकिन का करी, मजबूरी हे, हमर पास पैसा नहीं है। ए हा तो उधारी म घला भी नांगर ट्रैक्टर चला देथे संगवारी हो। एकरे सेती हमन एच के लगाए हवन, नहीं एका दो लट दे के भगवा देते हैं संगवारी हो। आप मन कमेंट करके बताओ कि तुम्हारे का कितना स्पीड ट्रैक्टर चलाथे। ये दे देख सकथा, ट्रैक्टर ड्राइवर भी दिखा दे सामने मा। अउ फिर दिखाथे दे रोपई। ओ दे, देख सकथा, पिछवाड़े से मैं हा दिखात हूँ। ओवर ब्रिज के नीचे अभी चलत हे ट्रैक्टर। ये देख सकथा, कहीं ना बेक करत हे, एकदम से आराम से संगवारी हो। केकरा भी एखर से स्पीड रेंगथे पकड़िया ता गड़गड़ाए के भाड़ा में घुसर जथे। लेकिन ये ट्रैक्टर हा तो भाई देख सकथा संगवारी हो, काबर के एखर सेती हमन परेशान हो गे हन। काबर कि दूसर ट्रैक्टर खोजे लागेन, त दूसर ट्रैक्टर अभी बिजी हे। ए दे आथे हमर ससुर हा, देख सकथा। हमन पूरा परिवार मिल के वीडियो बनाथन, हमन ला सपोर्ट करिहा। देखी भाई, इतना ज्यादा नहीं।